वर्ष तक लगातार आटा भी खत्म इतना एगो छत बनवा देता हूँ 2 ताला 3 ताला चढ़े में गोड़ दुखाए ना लगता बाप रे दे मशीन के जी पिसा जाई हो जा बाड़ू गहुए पसरबू खाली आई रुकी तनी पसार दी के हुआ एगो बात कही हां बहुत जरूरी काम बा हमार काम बा हां तो बोल काम में सही नहीं हम जानते नहीं कि ये टोला मोहल्ला में ना दूसरा से कोई से ना होई तो ही वो काम करबू हां दुनिया भागत आई नो घाम लगता घर में चलो घर में कह देबू ना काम बोली नु काम ना करम तब न कह भेजी के बोली घामवा में घर में चले के तो बढ़िया से बैठ के बतियावे के बहुत जरूरी काम बा समझ ल अरे हेने बैठी है धोइनी हो एकदम ठंडा ठंडा पानी है ने लिया के जा तड़ू हो बैठी जी हम तो कहत रही कि चलो घरे में चले के तू छते पे बैठा दहलू कोई सुनी त का कही हो हां अरे जी तो हमार नु घर बा कोई सुन के का करी अब बगले लोग के घट सकेला कोनो सामान अगल बगल के लोग नहीं है तो के आई कोई सुनी ना ना कोई नहीं खे सब कोई अपना अपना काम पे गइल बा बोली जान तड़ू भौजी बड़ी हमार मन करत रहल यही से हम न कुल व्यवस्था क के न तारा भी आइल हनी मन करत रहल व्यवस्था का कहतनी देवर जी ऐसन ऐसन बुझतनी का जी देखो उल्टा सीधा लोग ऐसन ऐसन ना हम जानत नहीं कि गांव घर में टोला मोहल्ला में ना कोई दी हुई ना आ तू ही देबू हम ही देम मतलब पूरा टोला भर में हम ही दिखतनी और कोई नहीं खे तरह के माने कोई रही तो कोई कहाँ गोइला रहती कोई ना नहीं खे आजकल देत देखी देवर जी ऐसन ऐसन मत बुझी ठीक बानू अब का हो गेलो भौजी काहे खिसिया तड़ू हो रुआ ऐसन बोलते बानी मजाक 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 लाए ना होला जी माने हम मजाक करतनी हम तो सही तो कहतनी माने केहू दी तो हम केहू कहाँ लेना लेती हम तारा कहाँ होती का करे ये भगवान बुझा था केकरा माई बहुत को के बियाह शादी करवा के पड़ी ई कुल का कहतड़ू हो हां सोही तो कहतनी रुआ हम एमा ओमा के ना हनी बहुत शरीफ घर के लइका आनी भौजी तू जानत नहीं हमरा के मामा के समझतनी का आ देखो हमरो मन जानी ना तो हड्डी पसले एक कर दिहन तुर के ई कुल का कहतड़ू हो माने हड्डी वड्डी तुरवे हमें जाके वाइल बनी हड्डी तुरवे काई जा ओ जी ऐसन कहतनी तो के न कही जान तड़ू परसों दिन गोई रही फलनिया वो कहा न कहनी न तो खिसिया गोई तैसे ओकरा कहा आज ना गोइल हनी आज मैं कुल व्यवस्था क के न आ सब कुछ रेडी कर देले बनी धो धा के मैं चीज रेडी कर देले बनी आ तारा भी आ गई नहीं कि तू दे देबू हाँ तो जाके ऐसे ऐसे कहम कोई के तो तोहरा के मतलब दी ही रवा के अब देखो काहे ना दी हो भौजी ए देवर जी हमरा भीरी नहीं के रवा जाइए जैसे कहतनी जाई नहीं रो भैया के बुला दे हम बहिने अब देखो ये कुल करबू हमरा के बगे देबू बड़ी हम मसाला लगा के आइल बनी कि हम अपन भौजी के यहाँ जाइम न तो सब कोई ना कर दी लेकिन तू ना करबू तू दे देबू तो वो तो देखनी के कोई घरे नहीं खे अकेले बानी ऐसे रवा चले नहीं नु अब देखो अब जाए दो ना देबू तो अब का करम जाए के पड़ी जाना तो दूसरा घरे ये ना हां तो जाई दूसरा घरे जे कुछ ना मिलेला बताओ हम 17 गो दुआर अरे कौन सामान घटर रवा के हम दे देले होती 17 गो दुआर धागम तो ठीक बा भौजी तारा के निक लागी बताओ का जी रवा घर आई में होई ए भौजी तो हम कहाँ जाई ए भौजी हम सोचनी भत्तार लेखा बाहर चल जाई ए भौजी तू साफ साफ बतावत काहे न को हो कि देबू कि ना देबू ओ जी क्वेश्चन बतिया था नहीं कहत नहीं जाई नु भाईवा नहीं के तो यही कुल काम करत रू आज भैया जी हम लाज शर्म नहीं खेला गो तो आबे तो फोन कर आबे तो पूरा खुल खुल के बात बताई आ तारा लाज सार कोन के बता बजा हमरे घर मिलल हरे काले बरे बताई काले आज भैया जी पता नहीं क्या मांगा था नहीं अरे कब से झूठी जाके खिसिया तो आ तू झूठी जाके खिसिया देखे आग लगा देनी नु आके का बताओ तो ही बता काले सब बैठा साफ साफ बता मन तही पार ले इधर पार दे मरिया मत बैठा बैठा बतला होता नहीं का बता? काले देखो घर में मुर्गा लिया के ओकरा के काट के आ धो के कुल रेडी कर देले बनी तो मैं हम का करी ई जाके बना दी हम हमारा भी पैसे लेके के हम मसाला कीनी हम जानता नहीं कि तू ही दे देबू दूसरा कोई दी ही ना
मसाला मांगे आइल बड़ो तब? साला कहीं के त इहे बच्चे पहले ही कॉले रहते ते घुमा फिरा के का कहत रहिस रे जान तो दिमाग कहाँ पले उतर गुरे है तो हमने घरे दुकान नहीं खे फैक्ट्री थोड़े चलता कि मसाला पूरा गांव घर में बटाता पहुंचा पहुंचा हाँ निकला जी होला जब मसाला रो घटल तो मसाला बोल ना सकत नहीं हाथ ना घुमा घुमा के काय बोलत अब नहीं का करबू भौजी मुर्गा किने के पैसा हो गइल हो लेकिन मसाला किने के पैसा और आ गइल हो जाना तनी अब देखो जाए तो दे दो माने तारा भीरी बात तबे ना मांगत हो ना रही तो कोई मांगी बताओ तार मरत तो ऐसे हो रहलन विदेश कमालन 20,000 50,000 30,000 महीना अच्छा ठीक बरो रुको रही हम लेके आओ तनी अरे मुर्गा के जगाड़ भइला तिल कहरबा न सब तिल कवा दे देना पतनी एक खातिर कामवा बिगड़ जाला ना तो हम तिल कहरु थोड़े है मर्दे लगला हमारा का तिल कहरु में बनावे तू सब मुर्गा खरीद दे रहल ओकरा काट बना के धो के तैयार रहल मसाले में तहर गार फाट गइल हो अरे जान तलो हैं? पैसा ले ले रही दुकान पर जेब गवी न सरवा बगली आई फाटल बा गिर गवे कहरबा फाटल बा मैं फटले हो का करबो गरीब दुखी आदमी के फटले न रही ए भौजी लियाओ हो चल नीचे को जो जाके नीचे ले ली नीचे ले ले लेकिन ऐसे ऐसे घुमा फिरा के करबन तो सर शिकायत जाता नहीं भौजी दे दी हम आ जाके मतलब बढ़िया से जो चुन है भी हां अब माने कतना दिन पर हम मुर्गा लेके आइल में तो चोन्हाई ना तो जा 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 को खानदान तो मुर्गा खोइल बा हे भगवान गजबे न बड़न कौनो सामान घटेला तो इंसान बोल देवेला तुरंत मुंह पे ना घुमा फिरा के बोलत हड़न अच्छा कोई सुनत का सोचत न गलत करत सोचबे करत ऊपर से भैया जी भी चल गनी का हो पूरा गांव से जान पहचान कइल चाहत रू ना भैया जी बिना जाने पहचाने के चले रहल घरे तहरा अरे कक दोबारा आ रहले न फिर आके मांग लगन हमरा से घरे आवे जाए वाला रहबाड़ मत लगावो न तो रहबाड़े लगावो तो खून कुछ और होखे लगी कोनो ठीक बा आजकल जमाना बतना खराब चलत बा एक तो हमर भाई घरे नहीं खे बाहर में ससुरा कमात धमाता आवे ले कहली साल भर 1.5 साल पर आ तू बड़ू की आवाज आई लगोले बड़ू पड़ोसिन के तो हम बुलाए हे। थोड़ी करनी हम छत पे गेहूं न पसारत कौनो काम होखेला ना तो सीधा भेज देनी नीचे अपने के लगे ना बोलौनी हम बटले न बानी हम थोड़ी बोलेनी बढ़ला घाटला खातिर सब गांव वालों के तू ही पहचान तड़ू केकरा मन में का चलता तू जान तड़ू ना ना हैं देखो आजकल सब कुछ पैसा नहीं के लगाव चाहत पहुंचे से काम चलावल चाहत पता कल भी कुछ के कमी बाटे 2 ताला सरवा के मकान बाटे आ तब भिखारी लेके चली आवता मुंह उठावले मांगे अब हम देखे थोड़ी गोल बनी के केकर 2 ताला बा केकर 4 ताला बा आ ओकर कपड़वा से समझ में ना आइल ह देख तो ये दाढ़ी बनावे के पैसा नहीं खे आ कितना बढ़िया से रहल ह गमछा गमछी कुल कुर्ता पैंट पहिर के आई रहल ह बुझा तक हितई करे आइल बाटे आजकल हाँ? कौन हम तो सर्व लड़का लुंगिए लपेट के गुजारा कर लेतनी तरुआ को उमरो न हो गेल बा भैया जी अच्छा मैंने हमारा उतना उम्र हो गल बा अबे मन कर तो कोई को बियाह हो जाई तारे से सुंदर सुंदर कनिए चली यहाँ सब आ कहत कि उम्र हो गइल बा आ का बच्चा पैदा ना हो सकला हमरा से आज हमें भैया जी कैसन कहतनी हम जातनी पड़की दीदी से कहे न ऐसन से कहत बियाह करे के कहतनी भी तो तू ही ना कहत कि राउर उम्र हो गइल बा दीदी जी राउर को मन बिगड़ गल मैं रुकी रुकी ए उल्टा सीधा मत पढ़िया ओकर मन में फर्क न डाली ह हाँ तो तू अगर कुछ कहलू तो हम भैया से फोन लगा के कहब कि जान जो कि बिगड़ गइल बड़ी गांव घर वालन से लस्तागा लगावो तड़ी यही तरह लस्तागा लगावे में धागा काट दिहो तब कोनो ठीक बा हैं चलो तू कहबू तो हम कम बनी का